भाव होणो चाहिए। इण वास्ते भाव रे भेळा भगवान है। अबे वो करियो तो भगवान वारे भली भी आगे भली भली करियो जाई। इन लोगों ने, आप लोगों ने विनती है कि भाई बाबे रे जमे में आवो तो ही चोखा, अने नहीं आवो तो एक नशो करी प्रकार वो मत करो। भागवत में ठेठ ताई 7 दिन ते उद्धव जी भगवान कृष्ण उत्तर दे रिया है कि वो जो नशा करता है वो नारगी में जाता है। इण वास्ते किसी प्रकार का आप लोगों ने नशो नहीं करनो चाहिए। अबे देखो, अपणे मेघवाळ में भगत हुया, आज की एक बात थोड़ी आपने कथा हुणाई दूं। हाँ, हुणाई दो। रामा कहूँ के रामदेव, हीरा कहूँ के लाल, अरे ज्योंने मिलिया रामदेव जी, भाई पल में कीना न्याल। जती सती ने थे रामदेव जी राजा, किसन कळा में हो किरतार जे। सतवादियों रा बाजार पूरिया, सतवादियों रा बाजार पूरिया, बाजार देवो मने बिरम विचार। मंदिर दो। सब हाथ करो। बोल विष्णु भगवान की। इण बहाणी रा रामलाल जी और पीरधन जी गुरु भाई हा, मेघवाळ हा। अरे। वे लोग हुणियो के भाई कालड़ी में, बीकानेर में कालड़ी गांव है। जय हो। उठे सोईजी महाराज जातरा राजपूत गहलोत है। अरे। अरे बाबे री सेवा करे, अपन निमित्त हालो वांरा दर्शन करने वास्ते जाऊं। जय हो। अठी उण बासनी हूँ चलता चलता है, बीकानेर कोकणी में उण बासनी में पहुंचा है। हाँ। तो उठे ठाकुर जी रो मंदिर होतो। वाह। ठाकुर जी रो मंदिर तो मेघवाळ भक्तों देख के भाई, ओ बाबे रो मंदिर वेला सा। हाँ, बाबे रो जाण मों पड़गा। दोनों संत बाबे रो जाण मंदिर पड़ गया। जय हो। अब पुजारी हाथ दो। अरे। हाथ विचार करियो भाई, कुण थे? वो इशारो करियो कि भाई, मारे माळा फेरनी है। हाँ। मैं 2 मिनट माळा फेरूं, इशारो कर दियो। अरे। आप 2 मिनट ढब जाओ और माळा फेरने बाद में आप बता दे। जय हो। संतड़ो लाई ऊभो रियो, अगरबत्ती, वो दियो करन अगरबत्ती कर दी, इतो प्रेम हो अगरबत्ती। वाह। हाँ, थोड़ी देर माळा फेरने कहे कि भाई, मैं तो मेघवाळ हूँ, जोधपुर जिले में बाणी गांव है, उठा रा मैं रहने वाला हूँ। अरे। अने सोई जी महाराज रा दर्शन करने आया हूँ, जको बाबे रो मंदिर है कोई? हाँ। हाथ ने री आई जको एडी जोटी झाड़ उठ गई। ताळो दे दियो। अरे, अरे। मैं छोबाटा में। वाह। गांव में जान हरि जी महाराज ने कह्यो। हाँ। क्या देखो, मेघवाळों थे तो भीरू बना दिया है। हाँ। मारे ठाकुर जी मंदिर भ्रष्ट कर दियो मेघवाळों। हाँ, मां बड़गा। अरे हरि जी महाराज कह्यो, भाई, मेघवाळ मांय बड़े मंदिर भ्रष्ट कीकर हुयो? हाँ, वाह। क्या कीकर बच को मेघवाळ तो अछूत हुए है। हाँ। तो भाई अछूत हुए तो कईं को थारे मेघवाळ बड़गा है। अरे। तो गलती होगी मारी, भूल में बड़गा है। हाँ, रो धोवाड़ देवो। धो ने साफ कर देवो, तो कह दो, गंगा जल छोंटा ने पवित्र कर देवो। वाह। क्या नहीं, ये तो बात मानूं कोनी। वाह। ताळो देन आयो हूँ। अरे। अब थारे नु और मेघवाळ में अगर भावी वे रामदेव थारे वश में होता वे, हाँ, तो ताळो अपने आप खुलना चाहिए। वाह। हरि जी महाराज अन्नदाता ने याद करियो कि बाप जी हमके मौको हंसाई। हाँ, हम बोल ठीक आयो। किन्ना थोड़ा कहनो। कणी खंडाळे ने कहो खंडा न, कणी नींव खोदने ने कहो नींव खोद, कणी कारीगर ने कहो तू छोड़। कोई अरे। लावना ने भड़ नार नार कहो तुरंत करना पड़े। हाँ, अपन बिन बिन मिले। अपने मौको आगो। वाह। हरि जी महाराज गांव बस्ती रा ने हंगो ने भेळा करिया। अरे। अंदर पड़को हंगो पांग भेळा करने कह्यो कि भाई एक बात है। जय हो। कि हमें भगत आया जको भगवान रे भगत रे भेद नहीं है। जय हो। जहाँ भेद है जहाँ भगवान नहीं है। अरे। अरे भगवान है जहाँ भेद नहीं है, शास्त्र में लिखा हुआ। अरे। भागवत में लिखियोड़ो है। अरे। तो वे कहे भाई भगवान रे भेद नहीं है, इण वास्ते हम आप लोग बाद ही पकड़ दे, सौ पड़ियो कोई बात नहीं। हाँ। अगर अपने आप ताळो खुल गो है, अरे। तो मिंदर बाबे रो ही रेवाला। हाँ। अने नहीं तो भाई रे, हाँ। यार, गंगा जी पोतान पाछो करान थे तो ठाकुर जी ने राखजो भले। जय हो। अब अठीने मेघवाल भगत बंद हुआ, ने ताळो ताळो लगड़ देगो तो कोई करे। अरे। बाबे ने अर्ज करे। जय हो। अरे जी रे एक आपने रे डाकूं बाबा, आलम अरजिया हूँ करिया। अरे थे करजो आसान बापजी, थे करजो आसान बापजी, आप रे बिनो ए म्हारो कुण धणिया। हे बिनत पुकारे थाने, अर्ज गुजारे, आलम अरजियो हुणो खरिया। हे आरो दे आवो अजमल रा, आरो दे बेगा पधारो म्हारा जूना धणिया। बोल विष्णु भगवान की जय हो। मेघवाल भगत केवे, अरे सा। बापजी, मैं तो बोळ में बड़गा। वाह। हवजी महाराज रो ठा हूँ जो मैं कोण वास्ते बड़ता। जय हो। पराई भूमि है, पराई मंडल है, हमें मोरो कोई धणी नहीं है। वाह। अर्जी एक आपने डाकूं, आलम अर्जी हुणो खरी। खरी। थे करजो आसवान बापजी, आप बिना मारो कोई नहीं धणी। धणी। हे अन्नाता, कोई धणी है न कोई धोरी है। वाह। आने ताळो बंद कर दियो है। अरे। देखो, आपरी कृपा होई जण तो ने पेशाब पाणी अठे में ज करना पड़े। जय हो। अब आपरी जो दया होई जो होई। अरे सा। बिनत पुकारे, अर्ज गुजारे, आलम अर्जी हुणो खरी। खरे। आरो दे आवो अजमाल जी रा, यूं बेग पधारो म्हारा जूना धणी। जियो सा भंवरजी, थे तो पहला होता जड़ा जड़ दियो। अरे सा, थे क्या बूढ़ा हो आओ। हे बाळकपण में बेंत गाडियो, उजड़ भूम रे बसाई है बाजार। हे रेवत सड़िया राजा रामदे, रेवत सड़िया परजा रे सुखी हो पावे संसार। राम राम भैया। बोल विष्णु भगवान की जय हो। रामसा पीर बाबे की जय हो। अब हवजी महाराज केवे, अरे सा। के बापजी, तूंरो ने आक टिकायत बणाई दी। वाह। जटा कटाराई है। हाँ। तीन लोक रा तुमर तारिया, आलम देवरे हो बड़ा दाता। दातार। अरे माई भादवे मेळो भरीजे, दिन दसों ग्यारस ने बारो बार। बार। हे अन्नदाता, भैरवे ने मारियो जणो कई तो थोने जोर पड़ियो वेला। जय हो। घोड़े माथे सड़िया काई मो लारे नाटा। अरे। अने पछे उबक में दोरो आयो वेला। बाबा। अठे तो कई को कनो ताळियो दियोड़ो है जको खोलनो है। बाबा, ये तो इस काम है। नॉर्मल बात है ना बापजी, बिणोड़ो मिंदर हाथ आवे, हमें थोड़ी आपने कृपा करनी पड़े। अरे सा। ना, थे तो वीर जी लियो अवतार भाई, वीर जी उतारो भव पहले पार। जीवो सा जीवो भंवर जी। थे ही घणा जियो मुक जियो, मैं बुढ़ापो आयो। ए स्वाग भाग थारो सदा सिर ऊपर, चूड़ो रे सुंदरी है आप तणिया। राम। बोल रामसा पीर की जय हो। ओए बळ थे इयो क्यों न खपदा जे, मने ठा पड़ो, थोड़ा खाता पड़े। अरे मर तो हदा में तो आटा में होकार देवणी है, हमका पास कर दो। अरे सा। अबे केवे, सुहाग भाग थारो सदा सिर ऊपर बापजी, सूड़ो सूंदड़ी आप तणी। अरे। अरे बेगी हुणो कंवर अजमाल जी, कोई पतिव्रता ज्यों प्रीत घणी। घणी। पतिव्रता स्त्री रे और पति रे जितो प्रेम वे है। अरे, अरे। जितो उतो ही मारे प्रेम आप हलो है। अरे। अरे बापजी हुणना पड़ी। हाँ, तो आपने अर्ज हुणनी पड़ी। पतिव्रता रो धर्म कई है कि पति री सेवा करनी। अरे। पति को प्रसन्न राखना। अरे। और पति रे वचन री पालना करनी। जय हो। एक बार कोई केवे, अरे, कि कोई पोंगळियो आदमी हो जो एक बाई ने परणा दी। वाह। जणो केवे, बळद रोग पर जड़ जड़ हीना। अरे। अंधू पदीर पंगु हत दीना। अरे। ऐड़े पति को पाई, उणी से प्रेम लगाइए, सोण सब बैनो माई। अरे। संत शास्त्र सारा कहवाइए, सोण सब बैनो माई। भाई। आंधो, लूलो, खोड़ो, पोंगळो, जेड़ो कोड़ो भगवान दियो है, हाँ। जिने उन्हें मंजूर करनो पड़े। अरे, अरे। अब उन पोंगळी ने कई करे कि ऊंचा ले जावे। जय हो। पण दलक बजावे ने भंवर जी अड़दा मार करो। अरे, अरे। भंवर जी दलक वहीं करी बजावे। वाह, वाह। जब उन्हें खंडे माथे ऊंचा परो, हाँ। अने उठे ले जावती रास मंडल बणतो, अरे। तो राजा उन्हें मजूरी दे देता। जय हो। वो दलक बजाओ तो। वो तो मैं जाऊं तो दलक बजाओ। अरे, अरे। अबे एक दिन एड़ो होयो, बहुत बरसात हुई मोटी। अरे। भारी कर बरसात थी, भींज गयो। अरे। अने उनके अठे ऊभी रे जेवा, परदान हेठे ऊभी। हाँ। ऊपर पाणी पड़े। अरे। के अठे ऊभी रे जे, हूँ दलक बजाऊं दलक। अरे। पतिव्रता रो धर्म, पति रा वचन पालना। जय हो। अब देखो उन बाई रो कितरो स्वभाव रियो। अरे। इंद्र भगवान बणनो हरू हुयो जो थर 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 परदान हेठे पाणी पड़े ऊपर ऊपर पग आगो नी छोड़ियो। अरे। पति रो वचन पालन करनी। अरे। पालना करनी। जय हो। करता करता कहे कि इंद्र भगवान रो सिंहासन डोलियो। डोलियो। इंद्र भगवान फरिश्ता ने कह रे भाई, कोई न कोई मरतू लोक में सती दुखी है। अरे। जाओ बेगा बेगा बाई ने ला आओ। हाँ। अब इंद्र भगवान ना फरिश्ता गया है तो बाई उन पाणी रे परनाल हेठे ऊभी, ऊपर पाणी पड़े है। अरे। जान कहे हाथ जोड़ने फरिश्ता कहे कि बाई तने भगवान बैकुंठ बुला रिया है। अरे। वा बाई केवे के मारे तो भगवान है पति देव जको दलक बजावे नी, मारे तो हाँ, वे है मारे भगवान। मारे कोई भगवान नहीं है। जय हो। फरिश्ता पाछा गया के बापजी झाल पड़ी। अरे। यां रियो मैं भर पण वा तो के भगवान केड़ा वे। अरे। मारे तो भगवान जका दलक बजावे मैं बैठा है। हाँ, यही भगवान है। अरे, अरे। फरिश्ता भगवान ने कहे तो भगवान कहे, इंद्र भगवान ने तो कांपणी छट गई। जय हो। क्योंकि वा देखो, भगत दुखी वे नी, अरे। जण भगवान दुखी हो जाया करे। जय हो। नरसी भगत रे वास्ते किता भगवान दुखी हुया, आधी रात रा उठ परा। अरे। अने रुक्मण जी ने साथे ले, हाँ। अने रातों रात अंजार पहुंचणो पड़ियो, नानी बाई रो मायरो 56 करोड़ वाने भरणो भरणो पड़ियो। क्योंकि भगत ने दुखी देखने भरणो पड़ियो। अरे। दूजे आड़ा आड़ा भला घणा ही बैठा है। हाँ, नरसी जेड़ा भला कई नरसी है। परमात्मा जकी भाव नहीं है नी, हाँ। जको मन को तुच्छ बरोबर है। अरे। पाछा भगवान खने जावे तो भगवान कहे कि भाई उन्हें पति देव ने लिया। हाँ, फुर्ती कर, हाथ तुझे कोई उपाय नहीं है। हाथ ला तू। हाथ लेना देनी लुगाई ने तो बैकुंठ में आवणो पड़ी। अरे। अबे वे फरिश्ता पाछा आने गयो, जान मैं ने दलक बजावणी ने। अरे। के भाई।